सभी बाकी जय जोहार संगवारी हो, आज के हमर व्लॉग के शुरुआत होथे आरसेटी के पौधारोपण से, जो कि एकर मार्गदर्शन देने वाला है आदरणीय सुब्बा सर। त हमर सर ला एक बार बहुत बहुत धन्यवाद देथन हम स्टूडेंट मन के तरफ से। त फिर अब बढ़थन आगे व्लॉग में। तो फिर देख सकथो संगवारी हो, काम ह एकदम खाटी टाइप से चालू हो गए हे अउ सब भाई मन के द्वारा मिलजुल के काम करना एकदम स्टार्ट हो चुके हे। तो ये जगह पूरा थोड़ा कचरा टाइप से रहिस संगवारी हो, तेला हमन साफ करके पूरा पेड़ वेड़ लगाए के लायक बना चुके हन। वो देख सकथो सीता पेड़ लग चुके हे अउ कुछ कुछ अउ पेड़ ऐसे लगाना है। तब आगे अउ चलथन व्लॉग में अउ देखथन कि का का होथे। अब खट्टा भाजी बोना है करके मोरा जी एकदम स्पीड से काम करत हे। विवेक भाई चाय बिस्कुट के पावर दिखाते हुए। ये हरे हमर ऑपरेटर भाई अभिषेक, जो कि काम होए के बाद रापा कुदारी ल धोए के काम एकर हाबे। ठीक है, बने रगड़ के धो बोले हो ना। ये फंस गया सीएम। अब काम करत करत भूख इतना लग गे कि मुंह निकल गे प्याजी बड़ा समोसा, त सर ह तुरंत समोसा कचौड़ी मंगा दिस। ए, चाय गरम, चाय, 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 चाय। चाय, प्याजी बड़ा समोसा। जेमन चैनल में नया हो, वो मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, काबर कि हमन एक नवा नवा व्लॉग वीडियो आते रथे। तो फिर अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फूल झरे हाँसी मोती झरे बोली बैना तो, फूल झरे हाँसी मोती झरे बोली बैना तो।